करहूं ओकरे संग, that's my choice, only one piece। सात भांवर किंजर के शादी करिस, अउ शादी करे के बाद भगवान शंकर के, राजा दक्ष ल बताइस, बोले, दूसरा बर काकरो पति कइसनो हो, मोर बर मोर पति 16 आना हे, अउ मैं 16 आना गुन देख के बिहाव करे। 16 आना। अतका कन माँ मन बइठे हो, जेकर जेकर शादी होगे, तिकरे तिकरे मन से निवेदन कर दंव, सही सही बताहू, काकर काकर घर वाला 16 आना हे, हाथ उठाव। एती ल देखो गा, मोर डहर झन देखो। त अतका बड़ बोरी में काकरो घर 16 नइ हे? ते मुड़ी ढांकथस, ते हाथ ला उठाथस, मुड़ी ढांकथस, मतलब तोरो 17-18 में चल दे। अरे सबके घर वाला 16 आना रथे गा, स्थिति परिस्थिति बदल देथे, बात के बात हे। भगवान शंकर चयन करिस 16 आना गुन देख के, अउ निवेदन कर दंव प्यारे, शंकर भगवान घलो साधारण नोहे। त कोन हे? एकर बर मानस में लिखिन, वर्णानाम अर्थ संघानाम रसानाम छंद समापी, मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको भवानी।